बाबूजी ए बाबूजी कहाँ बानो कहाँ बान इन्हें देखा दोबारा पर किन्हें बैठल है हे जा वो बोने ना इन्हें आबो हमारा लगे बोलो करो बैठिए ए बाबूजी का हो कैसन तबियत पानी बा आ तबियत तो वैसा ही बा पहले ही नियर हो हो दवाइया तो है और आ गइल बा लागत तो बुरा स्थिति आ गई लागत कि जाहे के परी का कमाए हो कुछ ना कुछ तो रास्ता ढूंढही के पड़ी ना कमाई जाई तो फिर दवाई कैसे चली हो कमाए तो बबुआ जाही के पड़ी अब हम का कहीं हमार तो तबियते ठीक नहीं खे रह तो फिर बताओ का कहल जाओ अब करे के का पड़ी उहे बा कि बाहर भीतर ना गइला काम ना चली और दिन पर दिन नाजुके स्थिति आवत है हो तो फिर हम कल चल जातनी पूछ लो घरवा जाके अपना माई लेके कहिया जइब ठीक माने कहिया दिन रही हमनी के हाँ मानी उनी नइखे नु पड़त कल तो बीएफए हो तो परसों चल जाए सुख के हो लेकिन घरवा तनी पूछ लो बहुओ ले पूछ लो अपना माइयो ले पूछ लो का कहता बबुआ वो सुनो ना बबुआ तो जाए के कहता बाहर बबुआ तो बाहर जाए के कहता बबुआ बाहर जाए के कहता का होई कहिया ये का जी अम्मा जी कहिया ले बबुआ बाहर जाए के कहता का कहता अब देख लीजिए मान तनी कि ऐसा ना हाल में खाना पानी के दिक्कतें बा बाबूजी के दवाई चलता तो कुल सब देखे के पड़ी न जी ना जाई तो कुल कैसे चली राय सलाह ले लो दोनों जना ओकरा बाद हम बताइएगा भाई निकल जाए जो समार लो अब बतावे कब का जाए दी घरे रहला से कितना दिन ऐसे कुल काम चली हाँ तो राय सलाह कह लो तनी सलाम हम तो घूम के आवत हैं जाए का हो बोले जाई जाई चली जाई बरुआ तो सोमवार के तो कहा तरन जाए के गांव के दो चार आदमी बाढ़ अनुकर संग चल जैती बबिया सतो अरे वो चली जाई तो कैसन लागी निक लागी निक लागी अब का कर निक ना लगी तब तो गरीबी के रोल बा तो करही के न पड़ी ना मानब चलिए जाई हाँ अब तो जाही के पड़ी हम कैसे जिए दे रहे रवा चली जाई तो बताई कैसे रह रवा घरवा रहिला तो बड़ा निक लागे लागी केनिया से आइला तो रवा हंसत बोलत रहिला तो बड़ा ठीक लागेला रवा चल जाई तो बताई हम कैसे रह का कर हम तो जाए के मने नहीं के करत बल मजबूरी बा तबे न जाता नहीं तब जाई ना मानब तब का कोई मगर फोन फान करत रह ठीक बा ठीक बा खाना वाना बना दे हाँ हाँ रवा टेंशन मत ली हम पीतो जी के देख ले हमो के खूब बढ़िया से करब धर देखत रहे टाइम से खाना खिलावत रहिए ठीक बा ठीक बा आई के देखने करो तनी देह में मिसत रहिए ठीक बा ठीक बा दिन कोनो भर में 3 हाली तेल लगाई बा हम ठीक बा ठीक हम बा के लगाई पीतो जी के देहियो ही दबा शिकायत के मौका न दिया ठीक बा ना ना हमारा तरफ से कोनो ई ना कि हम गोइला के बाद घर में महाभारत ई ना कि काम ना करी तो हई ना करी तो हऊ ना करी कुल ना होके के चाहिए अरे हुआ जाई निश्चिंत होके मगर बात करत रह रवा घर के टेंशन मत ले हाँ हम के सब देख लेंगे धीरे ठीक है बा जाता नहीं हम जाई खाना वाना तो पैक करके रख देले बनी झोरवे में सब कुछ बा पानियों के बोतल भर देले बनी आराम से जाई अचार अचार बनले बड़ू कि ना अरे सब बांध देले बनी मगर देखी रउआ बने तो दिल नहीं खे लागत मगर जाई तो तनी फोन वोन करत रहब कि मन बाझत रहे हमरो तो जाए के मने नहीं के करत का करिए तो मजबूरी नहीं बा आ का कोई जे है गरीबी के देखते हुए अब घरे बैठब कोई दिन तो का होई तब जाई रुकी बबुआ से घरा में से बेगवा मंगावा तनी का करी घर में से तो निकले के मने नहीं के करो ए लिल्टू लिल्टू बोलो हम आई लिया वो बेगवा दे दो पापा के हमरा तो जाए के मने नहीं के बस जा तनी जाई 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 ठीक बा डैडी
का हो बबुआ? जा तनी हम हो को बजे गाड़ी पे है बबुआ? 3:30 बजे। हाँ के बाटे? 3-4 आदमी बाटे। हाँ चलो टाइम हो तो वो घरे चलता चलो तारा के छोड़ आई होने सिवनवा पले। हाँ ठीक बा चलो ठीक बा, जा तनी हम। खुश रह। ए जी का हो? काहे खातिर लॉकडाउन बीरा करतानी? लॉकडाउन तो ये बुढ़ी अब टूट गइल बा। अब 2-4 दिन एथी रहल हमनी तो टूटल ह। अब मैं लोग तो जाते बजाए तो ना जाई बबुआ तो कैसे हमनी के धर्म करम चली? देख के जइहो बबुआ। ठीक बा, तू चिंता मत कर। हाँ चलो ये बबुआ। चल खेत उत के लगान दिया गइल बनू। हाँ बबुआ कुल एजा और याद देला तनी। ठीक बा, दियो का जोताई उताई टाइम से बहुत बोवा दियो तहा तो वो दे भाई सोकनी बछिया बेचब तो कुछ हाथ गोड़ सरकी। ठीक बा। का कइल जाई? अब और खेत उत बढ़ा तने बस सही रही। ओतने ठीक रही बबुआ। अब तो उम्मीद थाकल अब सो कहीं भर नु कोनो काम कइल जाई हो। हम तो कहब कि खेती बाड़ी बंद कर के आराम के खाना खा लो, कमाए। अच्छा जा तू कहीं सेट होखो तो हम अपन व्यवस्था बान हो का कइल जाई? ठीक बा, तू एजे ले चल जा, कहीं 2-3 दिन जना बाड़ल हमर संगतिया बोला ले तनी कोनी लो ट्रेन पकड़ दे। कहां जीबो? ठीक बा बबुआ जा लो। हां राय घाट में देखनी कुछ खैनी ना अपन एती काढ़ के खात रहनी। ठीक बा, तब गोड़ लागत है। जा अब हम चले जा यादव चट्टी पर ले। हाँ यादव चट्टिया पर टेम्पू मिलते हो जे आप चल जाबे जान लो। जा करा देते जा याद चटिया पर। जा लो बबुआ वो जो नीमन से रखी है। गोड़ लगाते हैं। जा खुश रह। जा लो। चलो लो बानन खइबो लो। आओ प्याज ले। ए बूढ़ी हाँ जी बबुआ तो चल गइल हो। अब हम अकेले का करब? देखी जितना भर सकब उतना भर करी, न तो रोजगार तोड़ दी। का करी हमारा तो बुझाते नहीं के बबुआ चल गइल। हमारा तो नीके नहीं खे लागत। ना तो कहीं भर अपना काम करी। खेतवो ढेर हो गइल, गरुइयो ढेरे बड़ी सो कैसे सकान लियाई? तो जो देसिला बाछी भी करावत ये तो बेच दी। हाँ अब बेच के कम करे के पड़ी। हाँ तो कहीं पर कोनो काम करी। हाँ का कइली बुझाते नहीं खे। हाँ तो देख ली रहुआ। हई देखो ना, हई बुढ़ावा के बुढ़ौती में जवानी फुटतिया, दिन भर घरे में ढुका रहता। हमार सोना ऐसन मरद के बाहर खेत दिहल सन। का हो ए बबुआ बो? हे बुढ़ावा के लाज नहीं खेलागत। का हो ए बबुआ बो? तू का घरे में ढुका रहता रह? ना बैठल हम जातनी दुआरा पर। जाई होने जातनी बैठल। आ तू हर जाई, तू सास हो के हर जाई हो हमारा। जब देखो तब हमारा सवान के बाहर खेद के है जब मलिकाई ने सन चानी काटत रू। हैं